त बाथरूम ह पूरा फ्लोरिंग हो चुके हे। त अभी मैं हा ओला लाल कलर में ओला कलर करत हव नीचे फ्लोर ला, ताकि काई वाई मन जमे अच्छा दिखे, एकर लिए। त वहाँ पे मैं रख दे हव कलर ला, और हल्का से टेस्ट करे बर ओला कलर थोड़ा लगा के देखे हव। त ये सब जगह ला, पूरा फ्लोर ला मैं हा कलर करहूँ अभी। आज काम बंद हे, मिस्त्री नइ आए हे, त अभी मोर इही काम हे, नइ आए त बोला, ये छोटे छोटे काम मन ला जल्दी जल्दी निपटा देथव। तहन हमन ला इहाँ भी शिफ्ट होबो, तहन हमन ह बहुत दिन हो गए, 1.5 महीना हो गए हमन ला किराए के घर में रहते हुए। त अब थोड़ा सा ही काम बचे हे, ओकर बाद हमन इहाँ शिफ्ट होबो। त बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। मैं हर स्टेप, हर काम ला थोड़ा थोड़ा करके दिखाए के कोशिश करहूँ। ये वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो चुके हे, एला मैं अलग अलग पार्ट में करके डालत हूँ, ओकर सेती। काहे रोज थोड़ा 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 काम जो होत रहिथे, ओला मैं रिकॉर्ड करत रहिथव, ओला मैं दिखाए के कोशिश करथव। सबो काम ला तो मैं नहीं दिखा पाऊँ, काबर के मैं खुदे काम करत रहिथव, ओकर सेती। त कई ठन छूट जाथे, कई ठन बीच से चालू कर देथव, त कई ठन खत्म हो जाथे, ओकर बाद रिकॉर्ड करथव, ऐसे होथे। ओकर सेती एकदम प्रॉपर अच्छा से नहीं बन पाथे। ठीक है, त ये बात है। त जैसे भी है, मैं बनात हूँ अपन वीडियो मन ला, अभी सीखत हूँ, त बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। त अभी आप मन देख सकथव, मैं यहाँ बाथरूम वाले एरिया ला पेंट करे हूँ। ये कैमरा में एकदम ज़्यादा लाल दिखत हे, रियलिटी में इतना ज़्यादा लाल नहीं है, थोड़ा सा फीका है जितना कैमरा में दिखत हे ओकर हिसाब से। तेला मैं करे हूँ अभी, ये वाली एरिया बचे हवे, एला भी मैं अभी करने वाला हूँ। वो मेर थोड़ा से जे दिखत हे, ओला मैं हा कलर चेक करे बर लगा हूँ, कतना बन रचत हे कहिके। शुरू में फीका होत रहिस हे, ओकर बाद में फिर से ओला गाढ़ा करे के बाद ये वाला टेस्ट करें, त ये वाला फाइनल करके लगा हूँ ओदे। उतना गाढ़ा सूखे के बाद वो ना अउ ज़्यादा फीका हो जाए, अभी गिल्ला है, ओकर सेती ज़्यादा एकदम ब्राइट दिखत हे। ओकर बाद हो सके तेला करहूँ, अगर पेंट बच जाही ते, ये वाले ला। माँ कहत रहिस हे, "एला मत करबे भाई," कि ऐसे कहिके। उहाँ रूम ला करहूँ, देखत हूँ अब मैं हा। अब मैं हा आगे के वीडियो दिखाहूँ आप मन ला, ये वाले जगह ला पेंट करे के बाद। त अभी मैं हा तीर तीर के पूरा पट्टी मन ला बना हूँ, ओकर बाद बीच के ला मारहूँ मैं हा। बीच के जल्दी जल्दी हो जाही, पट्टी बस थोड़ा समय लगथे, ओकर सेती मैं हा पहिली ओमन ला करे हूँ, अब एला करत हूँ। देख सकथव आप मन ह, कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। कलर ह कैमरा में तो बहुत ज़्यादा एकदम लाइट कलर दिखत हे ह, अउ लाइट भी जलत हे ऊपर में, ओकर कारण एकदम ज़्यादा गाढ़ा लगत होही आप मन ला। एह इतना ज़्यादा गाढ़ा नहीं है, सूखे के बाद समझ में आही, अच्छा से दिखही है। अभी गिल्ला है ना, ओकर सेती बहुत ज़्यादा एह लाल दिखत हे। त मैं ह अब एला पूरा कंप्लीट करके दिखात हूँ आप मन ला। त फाइनली मैं बाथरूम के फ्लोर ला मैं ह पेंट कर डरे हूँ, आप मन देख सकत हो। वो वाले पहले कंप्लीट करो, ये भी कंप्लीट कर डरे हूँ पूरा यहाँ तक। थोड़ा से पेंट बच गए हे और देखत हूँ वो अगर पूर जही ते ये वाले जगह ल भी मैं हा, जो ये जगह बचे हे यहाँ से लंबा आहे वाले ला भी पहले साफ सफाई करहूँ, ओकर बाद पेंट करत हूँ। पहले माँ ल पूछूँ, कही तब करहूँ, नहीं ते नहीं करहूँ। त फिलहाल आज के लिए तो मोर इही काम रहिस हे। नहाए खोरे नहीं हूँ, अब जाहूँ त नहाहूँ मैं ह। मिस्त्री नहीं आए, ओकर सेती काम नहीं लगा हे ना मन ह। त मैं बस करत हूँ अभी, माँ ओती अपन दोस्त मन सन पासा खेलत हो। जब मिस्त्री आही त ये वाले कल बेस कर देन, तेला फ्लोरिंग करवाबो एला, अउ रूम मन ला भी फ्लोरिंग करवाबो। तो ये सब काम मन ह बच गए हे। ये जो दीवाल दिखत हे, एला कल नया खड़ा करिस हे, त एला भी प्लास्टर करही, ओकर बाद फिर से व्हाइट सीमेंट में पेंट करना है। अभी काम बचे हुए हे हमर। रेगुलर काम चलही त ये हफ्ता में निपट जाना चाहिए। हमन ये अगले संडे तक के, मतलब ये संडे आही ते वाले संडे तक के इहाँ शिफ्ट हो जाबो, ऐसे लगत हे, अगर रेगुलर काम चलही त। त बने रहो मोर व्लॉग वीडियो में। मैं हा आप मन ला अपन घर बने के शुरू से लेके आखिरी तक के प्रोसेस पूरा दिखाहूँ। आप मन ला कैसे लगत हे मोर वीडियो, जरूर कमेंट करके बताहू आप मन ह। त अभी ये जो दीवाल हे, ओला प्लास्टर करत हवे। नल वल ला वहाँ पे फिट कर दिसे, नल मन ला, अउ ओला, ओकर पाइप ला अच्छे से प्लास्टर करके तोपत हे। यही दीवाल बस बचे हवे प्लास्टर करे के, तहन प्लास्टर काम पूरा कंप्लीट हो गए। व्हाइट सीमेंट में एला पोतहूँ तहन में हा। ओकर बाद तहन नीचे ला फ्लोरिंग वगैरह करही बाद में। तब एला प्लास्टर कर डरिस हवे, चिकना भी डरिस एला, ऊपर बस के एक कन अउ सुधारत हे, तहन हो जथे। त प्लास्टर के काम होए के बाद नीचे ला बेस करत हे एमेर ला। मोर माँ ह मसाला डोहारत हे, मैं ओला जोर जोर के बोहात जात हव। एला नीचे ला बेस करही, ओकर बाद एला फ्लोरिंग भी करही। आज तो यही काम हे हमर मन के। हो गया, उलाए लगी। त अभी एमेर के बेस ह हो गे, देख सकथो आप मन ह, बढ़िया दिखत हवे। अब कुछ समय के बाद एमा फ्लोरिंग करही, मस्त एमा घोला पानी चढ़ाही, अउ दीवाल ह भी प्लास्टर हो गे। अब नीचे ला घोला पानी चढ़ात हे, फ्लोरिंग करत हे, मस्त ओला चिक्कन करत हवे। कैसे लगत आप मन ला मोर व्लॉग वीडियो, जरूर कमेंट करके आप मन बताहू। अगर मोर वीडियो अच्छा लगत होही त आप मन ह जरूर लाइक करहू, अउ मोर जर्नी देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू आप मन ह। अउ ये जरूर बताहू कि काकर काकर घर में अइसने काम चलत हे अभी, कोन कोन अपन अपन घर ला बनात हव, कमेंट करके जरूर बताहू आप मन ह। दरवाजा कोपा ला भी ध्यान देबे, छूट दे। देख रे। अब तो भरे लगही का? करके निकालने में। त काली जो हर ये फ्लोरिंग ला करिस हे परछी के, अउ ये प्लास्टर ला कंप्लीट करिस हवे। अउ आज ये मन ला करही, ऊपर में थोड़ा जीरा गिट्टी वाले अउ बेस डालही, पहली से बेस डला चुके हे वाले में, ओकर बाद ऊपर में वो हल्का से जीरा गिट्टी वाले बेस डालत हे, ओकर ऊपर में तहन घोला पानी वाले प्लास्टर करही, ओला मस्त फ्लोरिंग करही। ये रूम ला पूरा कंप्लीट करही, सामान मन माड़े एला हटाए लगही ओ तरफ, फिर ये वाले ल करही। आज में शायद फ्लोरिंग हो जाही कंप्लीट। अतने सीमेंट बचे हमारे पास, 3.5 बोरी सीमेंट बचे हुए हैं अभी। त देखत हन, अतना में हो जाना चाहिए, नहीं होई त एकाध बोरी अउ लाबो। देख सकथो आप मन ह हमर व्यवस्था किसे हे, नल ला दीवार में लगाए हुए हे अउ पानी निकले के जगह ए मेर बनाए हे। हमर त परछी ले फ्लोरिंग करे के बाद हमन सोचे हन के दीवाल म पथरा लगा देथन, बाजवट बना देथन, एमेरन कुछ काम आही सामान रखे के। मैं कहत रहेंव टेबल लेबो अइसे कहिके, लेकिन ओमन माँ मन ह किसे के टेबल से बढ़िया हे कि एमेर पथरा लगा देथन, ओकर सेती पथरा लगात हे। त एमेर मैं अपन कंप्यूटर रखे बर पथरा लगवात हव, 4 फीट लंबा अउ 4 फीट ऊंचा हवे, शायद 3.5 फीट ऊंचा रही एहा। टोटल पांच पथरा लगही एमेर। अउ ओ तरफ भी हमन ह पथरा लगाबो हॉल में, वहाँ भी अलमारी टाइप के बनाबो कपड़ा उपड़ा रखे बर। त हमर मन के ज़्यादा बजट नहीं हे, ओकर सेती हमन लो बजट में ज़्यादा जुगाड़ करत हन। त एमेर मैं अपन कंप्यूटर म रखूँ, ओकर हिसाब से एमेला लगवात हव मैं ह। ऊपर में कंप्यूटर म ही नीचे में एक ठो पथरा लगत हवे, तेमा कोई छोटे मोटे सामान, बैग वैग, मोर कपड़ा उपड़ा मन ला ओमन म रखूँ मैं ह। बनेच डाल दे, निकलना नहीं चाहिए कुछ। घर में पत्थर खोजना, एला पूछना। रूम में पथरा लगे के बाद अब किचन में पथरा लगात हे। किचन में एक ठो पथरा रही अउ छोटे छोटे ऊपर में लगाही सामान रखे बर छोटे छोटे। अब किचन में पथरा लगाए के बाद अब हॉल में झिरी काटत हवे। झिरी काटे के बाद एमेर जो हमर पास पुराना पथरा रहिस हवे, उही मन ला काट काट के एमेर अलमारी बनाही। देख सकथो आप मन ह कइसे बनावत हवे ओहा। त अभी पथरा लगा डरेन हमन ह। पथरा लगाए के बाद कुछ इस तरह से दिखत हवे एहा। त आप मन बताओ कि कइसे लगत हे मोर व्लॉग वीडियो ह। अउ कमेंट करके जरूर बताहू कि काकर काकर घर में इसने पथरा लगे हुए हे। त अभी ए रूम ला भी फ्लोरिंग करत हवे, घोला पानी चढ़ात हवे ओ मेरन। त आज हमर इही काम हवे, पथरा वथरा लग गे। मेन काम अब हमर नीचे फ्लोरिंग करे के हवे। तान हमर घर के ज़्यादा कुछ काम बचे नहीं। त आप मन ला मैं छोटे छोटे क्लिप करके दिखात जाहूँ। माल ज्यादा है, दबत माल। दबत है। बहुत ज्यादा है। हर चक्कर में सब। ये सुखावत लगही ने त। ये जल्दी सुखाय नहीं। ओतेक मोटा कहाँ से? त अभी फ्लोरिंग के काम ह आधा होए हे, आधा बचे हवय। ई रूम बस ला करही, काबर के शाम हो चुके हवय। तहन कल जो हर वो हॉल ला भी करही। टाइम लगथे ना ये सब काम म, ओकर सेती बहुत समय लगथे एमन म। त आज एके ठा रूम बस होही हमर। कपाट के ना। 1 फीट पटा गे सही नहीं? हैं? मसाला बस में 1 फीट पटा गे। तो खपरा पटा है, माटी पटा है, कहाँ है वो? फीका हो गया? हैं? फीका है? नहीं, सब तो यही। कहीं नहीं, मैं दरवाजा में खड़खड़ा दिख जे। त अभी थोड़ा से बचे हवे, तहन ओ रूम ह भी फ्लोरिंग हो जाथे। तो आए हे, ओती ले डाल दे। हटा तो कुर्सी। त ए रूम ह कंप्लीट हो गे। ए दे देख सकथव आप मन ह, बहुत थोड़ा से ही बचे हे, ओला बस एक कन सही से करही, तहन ओकर बाद हो जाथे आज के काम ह। तहन काली जुहर बर ये वाले हाल ला भी करही, यानी जो सामान हे वो सब सामान ला हटा के हमन दूसरा साइड रखबो, जे डहान फ्लोरिंग हो चुके हे, ओ तरफ रखबो, काबर कि ओती सुखा गे हे। त अभी काम हवे हमर मन के। अब मैं कुछ समय के बाद नहाए ल जाहूँ, ये वीडियो ल बंद करे। त आप मन ह मोर वीडियो ला लाइक, शेयर अउ कमेंट जरूर करहू।